फ्रिस्टेड में अब तक रणबीर रायचंद हमने के फोन करके बतले रहे कि ओकर वाइफ के खून बिल बा। का आपके होके आप जानते नहीं जेकरा से आपकी दुश्मनी होके या आपके पत्नी के। रणबीर रायचंद के आप कितना अच्छा से जानत रहनिया। हमारा रणबीर रायचंद के साथ अफेयर रहे। ई घड़ी के आपसे बेहतर हाथ ना मिली। काहे ना ई घड़ी पे एहसान करिए और एकरा के पहिने रखी। ई फोन में उस सब ईमेल और मैसेज बा जेकरा से ई साफ हो जाए कि कौन केकरा के पीछे रहे। या तो खून रणबीर रायचंद के लिए बा या फिर ओकर गर्लफ्रेंड आलिया। हम लोग भी देख ले कि के जीती, रणबीर के झूठ की हम लोग के सच। केहू सच ही बोल बेबा। सच के 3 रूप हो खेला, एगो आपके सच, एगो दूसरा के सच और एगो ऊ सच जौन सच में सच हो खेला। लेकिन हमार मुताबिक सच के एगो चौथा रूप भी बा, सच जेकरा पर सब केहू यकीन कर सके। आखिर ऊ सच कौन काम के जेकरा मानना मुश्किल हो जाए। हमार और रणबीर के बीच कुछ ऐसने लड़ाई रहे कि एकर सच ज्यादा भरोसेमंद रहे, यह मुद्दा रहे। हम दोनों जैसे आपन आपन सच बेचे निकल गई रहनी। देखे वाला बात ये रहे कि पुलिस केकर सच खरीदे वाला रहे, हमार की ओकर। दिल लगी कैसनी आग बा, बुझे ना मिटे ना थमे। शुक्रिया कि आप इतना दूर से डिपार्टमेंट खातिर आनी। काफी बिजी हो कब आप। अपन बीवी के खूनी के पकड़े खातिर हम कुछ भी कर सकेली। एकरा खातिर हम बिजी नहीं है, लेकिन तकलीफ ही बात के बा कि आप हमके लेके बिजी बानी, जबकि आपके खूनी के पीछे बिजी होके के चाहिए। ओकर चिंता मत करिए रायचंद। एक बात खातिर विश्वास रखें कि हमने के जॉन भी करता नहीं। आपकी बीवी के कातिल के तरह ढूंढिए ले। और मिस्टर रायचंद, ये रूटीन फॉर्मल क्वेश्चनिंग बा, आप सहयोग करब त अच्छा लगी। ओके, यदि आप लोग के रूटीन बा तो हम ही केस में आपकी मदद जरूर करब। बस हमारे क्लाइंट के परेशान। अरे ना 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 ना, इंदिरा के कहाँ परेशान करता नहीं। वैसे भी अपन बीवी के गिला के बाद दुखी बानी। तो मिस्टर रायचंद, आप आलिया के जाना था नहीं के? आलिया मुखर्जी, मॉडल। ओ हाँ, वो हमार कंपनी खातिर एगो एड कैंपेन के लिए रही। आपसे उनका उतना ही रिश्ता रहेगा का मतलब? मतलब ये कि आपकी आलिया के साथ अफेयर रहे कि ना। का बोल रहा बानी आप? इस सवाल के जवाब ना था। इस सवाल के और नैना रायचंद के खून से का संबंध बा? बीवी मर गए भी और गर्लफ्रेंड के कोनो संबंध ना बा। का मिस्टर दत्त, का हम इस बात पर भरोसा कर ले? आप लोग आलिया से मिल ले बानी? हम सही कहानी ना? आई एम इम्प्रेस्ड। बहुत बढ़िया। आज सुबह हमने के आलिया से मिलनी, जितना ये खूबसूरत बढ़ी उतना ही सच्चा भी लगली। अपन फोन दे दिली। काफी सारा कॉल्स और मैसेज आपके रिकॉर्ड भय में। प्यार के इजहार, इंतहा और जुनून भी। बहुत होशियार बाड़ी आलिया। वो ऐसन मैसेजेस सेव कैले बाड़ी जेकरा में हमार जरूरत दिखाई देवेला, बाकी वो सब हटा देली जेकरा में ओकर पागलपन दिखाई देवेला। अगर फोन में सारा सच्चाई नहीं खे तो आप ही बता दी कि आखिर माजरा का बा। आलिया हमरा साथे बहुत बड़ धोखा कैले बाड़ी, लेकिन ओकरा से भी पहले केहू और कैले बा। सर, बाहर एगो औरत आइल बिया और वो कहत या कि वो आपसे मिले बगैर एजा से ना जाई। कोनो जान पहचान वाली बाड़ी? नो सर। ओके, भेज दे अंदर। ओके सर। आई मैम। प्लीज बैठ जाएं। पानी चाहिए आपके? बताइए। हमके पता बा, हम आपकी तरह कोनो अमीर हाई फाई परिवार से ना बानी, और हमके यो पता बा कि जौन कुछ भी हो रहल बा ओकरा हम ज्यादा समय तक रोके ना सकब। बाकी प्लीज आप अपना पत्नी पर नजर रखी। आई एम सॉरी, कौना बारे में बात करता नहीं आप? आपकी पत्नी हमारे पति के साथ सूत रहल बिया और आपके पता नहीं है। व्हाट? ई का बकवास करता नहीं? का आपके पता बा आप केकरा बारे में बात करता नहीं? कोनो प्रूफ बा आपके पास? एकर
नैना रुक जा। नैना, नैना रुक जा। ये क्या करा था तू नैना? दरवाजा खोला। नैना दरवाजा खोला। नैना, नैना हम कहो तानी ना, दरवाजा खोला। नैना दरवाजा खोला। नैना कल अपन प्रॉमिस पूरा बचा सको तो बचा ला हमरा के। कम ऑन यू फकर। हेलो डॉक्टर। हाय। कैसन हालत बेकर? ये किस्मत वाला बाड़ी कि आप इनकरा के यहाँ ले नहीं। हम इनकर शरीर से ड्रग बाहर निकाल देले बानी और एंटीडोट दे देले बानी। बाकी इनकरा के ठीक होखे में टाइम लगी। थैंक गॉड, थैंक गॉड कि अभी ठीक बाड़ी। और काहे इतना सुंदर लड़की अकेले बाड़ी? हाँ, थोड़ा देर पहले तक अकेला ना रहनी, क्यों रहे यहाँ। बाकी बदतमीजी कर देलस त हम ओकरा जाए खातिर बोल देनी। ओह, बदतमीजी। वो हमसे शादी करे चाहत रहे और हमसे बोलस कि वो हमसे प्यार करेला। इतना बदतमीजी तो हम बर्दाश्त ना कर सके नहीं। सच में? प्यार से कैद करे वाला जेलर हमके बिल्कुल पसंद नहीं है। अच्छा, वैसे आप अभी तक हमार सवाल के जवाब न दे ले पानी। इतना खूबसूरत, हैंडसम, जवान बिजनेसमैन बाहर में एकदम अकेला। वेल, ये समझ ली कि आप शादी के बाद सुना थी जेलर के पहचान गई नहीं, लेकिन ये बात हम शादी के बहुत समय बाद समझनी। बैड मैरिज? वेल, ये कोनो शादी ही नहीं है। नैना, नैना कहां बाड़ू तू? नैना, एगो औरत हमरा ऑफिस में आयल रहली आज, अपन पति और तोहार अश्लील फोटो लेके। तहार और ईशांत शर्मा के अफेयर चला था। हाँ चला था। सो व्हाट? तहरा का हो गइल बा नैना? तहरा ये अंदाजा भी बा कितना बेशर्मी से तू एक्सेप्ट करत तारू कि तहार कोनो दूसर आदमी से अफेयर चला था? तहरा खुद पे शर्म आवे के चाहिए। तू हमार हस्बैंड हवा। वेल, लीगली यस, बट इमोशनली और फिजिकली तू हमार गला के ऊ पट्टा हवा जौन डैड हमरा गला में बांध के चल गईले। हमार शादी नैना दुबाश से भइल बा। ओह, दुबाश इंडस्ट्रीज। तू एगो केयर टेकर हवा, बस खाली एगो माली। तू हमार बाबूजी के ई घर के और ई स्टेट के एगो माली बाड़ा। वो कौन मूवी रहे? 2 फूल और 1 माली बाना। तो तू माली बाड़ा और हम फूल बानी। वैसे हूँ एगो बायपोलर बाड़ी। जब खुश हो खेली तो इतना खुश हो खेली कि आउट ऑफ कंट्रोल हो जाएगी, और जब डिप्रेस्ड हो खेली। कम ऑन रणबीर, का तारा ना लगेला कि तहार के और के साथ अफेयर होके के चाहिए? इस शादी खेल के तू बोर ना हो गईला? कम ऑन बेबी। तो एकरा खातिर कुछ ना कर सकेला जब तक कि हम अपन वादा ना तोड़ ली। वादा? सुना नैना, ई सब बंद करे के पड़ी तहरा के। ई नशा तहरा बर्बाद कर दे। तहरा रिहैब जाए के जरूरत बा। मिस्टर रणवीर रायचंद, हमार ओट पढ़ा। हम कहूं ना जाइब। हम तहरा डैड से प्रॉमिस कैले रहनी कि हम तहार सारा जिंदगी देखभाल करब, चाहे तहरा अच्छा लागे या ना लागे। रियली?
तो हमार ख्याल रखबा रणबीर। देखल जाओ फिर। नैना, नैना रुक जा। बाकी हम तोरा एक बात बताई रणबीर, बाहर से सब केहू खुश लागेला, जिंदगी से संतुष्ट लागेला, लेकिन अंदर से सब केहू के खुशी के पीछे एगो बहुत बड़ा गम छुपल रहेला। तो हम अकेल दुखी ना बानी, ई बात पे हम खुश हो जाएं। ऐसन कह सकेला। तो तहरा खुशी के पीछे कौन गम छुपल बा? हाँ? ई जाने खातिर आपके हमार तनी और करीब आवे के पड़ी। सुना, एक्सक्यूज मी, उम्मीद करता नहीं तहार घर यहाँ से बहुत दूर होके। काहे? घर जितना दूर हुई उतना करीब आवे के वक्त मिली हमरा के। अगर आप हमरा के आपके घर छोड़े के इजाजत दी तो। घर तक छोड़े खातिर शुक्रिया। यू वेलकम। अब दूगो तन्हा इंसान के फिर से तन्हाई के दुनिया में खो जाए के समय आ गई बा। एकरा खुद से नर्क में जाइल भी कहल जा सकेला। बहुत बढ़िया। थैंक यू। वैसे आपके साथ समय इतना जल्दी बीत गई कि अब रात और लंबा लगी। अगर ऐसन बात बा तो हमरा के याद कर ली, शायद आपके बेचैनी कम हो जाए। एक बात बोली। श्योर। जदि याद करे के बात पहले ओइसन याद बनाई जेकरा भुलाया ना जा सके। हमार घर और हमार दिल दोनों के दरवाजा खुलाल बा। हमार बात मानी तो दबे पैर आ जाई और धीरे से दरवाजा बंद कर दी। आधा अधूरा करवट बाती हम कर द मुकम्मल हमके। हम है लहर तू किनारा हमार, चोली मचल के तो होके। काहे लिबास के अब ओढ़ी भला, तो पे चुकी यूं बेवजह। तू हाँ मिलेला हमके, छुए नी खुद के जहाँ। उजाड़ा रात के तृष्णगी, हम पे बरस जा जरा। पंख अनले हैया उड़ चली, आवारा ख्वाब के रास्ते कई। हर रोज ऐसे जज्बात में झूला तो लागेला ना। नियत पर तोहरा भरोसा नइखे, पर का करे खुद से मजबूर हई। तोहरा के देखी तो चाहे नशा, तोहरे में चूर भैली हम। काहे लिबास के अब ओढ़ी भला, तोह पे झुकी यूं बेवजह। तू हाँ मिलेला हमके, छुए नी खुद के जहाँ। बुझादा जा जरा, बुझादा रात के तृष्णगी, हम पे बरस जा
जल्दी उठ गई लो या सुतलू ना? सुतलता जिंदगी भर रहनी, जागलता आज पानी। कहीं हम तो तारा ना उठा देनी। उठाना ना जगाना बोलल जायला एकरा। जगा दिले बड़ा तू हमरा बेजान दिल के। आई सी। तब अब ई दिल डरेला कहीं फिर से तुहार बगैर बेहोश ना हो जाए। हमरा हिसाब से ही एगो रोमांस के शुरुआत रहे, और हमरा हिसाब से ईगो जरूरतमंद इंसान के गलती के शुरुआत। का आप खुल के बता सके नहीं? हम अकेल रहनी, तनहा रहनी। हमार बीवी से सिर्फ हमरा के नफरत ही मिलत रहे। उ हालात में आलिया हमरा के प्यार के नजर से दिखली और हम वो नजर के शिकार बन गई नी। कहीं ना कहीं हमके पता रहे कि हम ओकर हवस के शिकार बन रहल बानी। मतलब ये कहल जा सका था कि आलिया आपके अपन प्यार की जाल में फंसावे लागल। हाँ, तब अपन फोन शायद इतना आसानी से दे देली। अपन झूठ छुपावे की चाहत रही, ऐसे ने बा? हाँ, बिल्कुल सही कहनी आप। आर्यन, हमके लागता कि रणबीर रायचंद जौन कुछ भी बोल रहल बा उ सच बा। हम हॉस्पिटल में 2 बार चेक कइले बानी, ओकर बीवी यहाँ एडमिट भइल रहे ओवरडोज की वजह से, और हम रिहैब में भी चेक कइले बानी, वहाँ भी एडमिट रहे। हमके लागता कि उ सच बोल रहल बा। ये रणबीर और आलिया में के सच बोला था और के झूठ, ये तो हमने के पता चलिए जाए। लेकिन एगो बात बा, ये दोनों के ना पता चले के चाहिए कि ये दोनों हमने से का कहा था। एकर का मतलब ई बा कि रणबीर एजा से निकल के आलिया से मिल सका था, वो दोनों बात करके अपन बयान मैच कर सका था लोग। और अगर ऐसा भइल तो हमने के झूठ के तह तक ले पहुंचल मुश्किल हो जाए। मतलब ये वक्त आलिया जहाँ कहीं भी बिया, हम जल्दी से जल्दी ओकरा पास पहुंच जाई, और जब तक तू रणबीर से यहाँ पूछताछ कर रहल बा तब तक हम ओकरा से बात करी। तो एकरा से पहले कि वो लोग मिले आपस में बात करे, हम लोग के पास दोनों के स्टेटमेंट होके। एग्जैक्टली। बिल्कुल। अब तारा पता चल कि हम खाली तारा साथे काम काहे करेनी। का है हमरा जाए के भाई। हेलो आलिया। झूठ होगी यदि ये बोलब कि हमके उम्मीद ना रहे आप यहाँ आईबू। हमके पता रहे कि आप यहाँ जरूर आईबू। फिर से हाय। फिर तो आपके यो पता हो कि हम आपसे बहुत जरूरी पूछताछ करे आयल पानी। पता ना आप ध्यान देलू कि ना, बाकी हम अभी शो कर रहल बानी। ओ केला जरूरी बा, तभी हमार लगे सांस लेवे के भी फुर्सत नहीं खे, तो आपके कुछ समय इंतजार करे के पड़ी। हम यहाँ 5 पुलिस जीप और हाथ में अरेस्ट वारंट लेके आ सकत रहनी। बाकी हमके मीडिया के तमाशा ना चाही, और यदि हम चाहें तो हम तारा आपन हेडक्वार्टर भी लेके जा सकेनी, लेकिन हम यो ना करे चाहेनी। और अगर तू ध्यान देले पाड़ो तो हम तारा सांस लेवे खातिर बहुत फुर्सत दे दिले बानी, एकरा से ज्यादा ना दे सकेनी। लागता शो स्टॉपर के शो रोके के पड़ी लगभग। हे, इतना जल्दी? सॉरी, कल आई? चाय या कॉफी? कुछ ना चाहिए, थैंक यू। प्लीज आराम से बैठी, हम अभी 1 मिनट में आवत हनी। सब कुछ ठीक हो जाए ज़ारा। हम लोग के सीआईडी की मदद करे के पड़ी। तू अपन दवाई ले लो। हम कुछ पूछ रहल बानी, तू अपन दवाई ले लो। हम ले ले। का हम तोरा पे भरोसा कर सके नहीं?
सुना, हम बाहर जाता नहीं, वो ऑफिसर से बात करे। हम तोहरा बिल्कुल ठीक देखे चाहे नहीं, समझ लो। आवता नहीं। तो मिस आलिया, हम लोग बहुत सारा लोग से पूछताछ के ले पानी और वही सच हम लोग आपसे डबल चेक करे चाहे नहीं। ठीक बा। आप रणबीर से पहला बार उनकर फोटो शूट पर मिले रहलू? हाँ, फोटोशूट रणबीर के ना हमार रहे, रणबीर की कंपनी के प्रिंट एड खातिर। हाँ, हमार भी ये मतलब रहे। और ओकर बाद जब रणबीर के बीवी के ओवरडोज खातिर हॉस्पिटल में एडमिट कल गल रहल, तब आप उनकरा से एगो क्लब द वाटरिंग होल में मिलल रहलू, राइट? हाँ सही। ओकरा बाद जब रणबीर आपके घर छोड़े गल रहलन, तो आप रणबीर के अपन घरे आए खातिर बोले रहलू, ई सच बा? गलत, ऐसन कुछ न भइल रहे। लेकिन हमके आश्चर्य काहे ना हो रहल बा। रणबीर जब हम लोग की कहानी बताई तब ऐसे ही बताई। पीछा तो आपके हिसाब से का भइल रहे, तनी बताइबू? दिल लगी कैसन आग बा, बुझे ना मिटे ना थमे ना कबो, ये कैसन प्यास। हेलो एवरीबॉडी, यदि आपके शो पसंद आए, ये एपिसोड पसंद आए होके, प्लीज लाइक के दबाएं, प्लीज शेयर करें और प्लीज लाल और सफेद बटन के जरूर दबाएं और सब्सक्राइब करें। आपके सब्सक्रिप्शन हमने के प्रोत्साहित करें, जैसे आपके खातिर और मनोरंजक प्रोग्राम बना सकें। थैंक यू।